आज हमन बात करबो टॉप 5 ऐसे दीदी मन के चैनल, जेमन आप लगातार यूट्यूब में ट्रेंडिंग में रहे रथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव स्वरूप कुमेटी अउ आप सबो झन के एसके बस्तरिया ब्लॉग्स यूट्यूब चैनल में आप सबो झन के स्वागत हे। त संगवारी हो, आज के वीडियो कुछ हट के होने वाला है, कुछ अलग टॉपिक में बने हे। ये ब्लॉग वीडियो नो हे, लेकिन ये वीडियो ला आप मन के बीच रखत हों, त वीडियो में कंटिन्यू बने रहो। त संगवारी हो, ब्लॉगिंग कैटेगरी बहुत ही ज़्यादा फेमस कैटेगरी हरे, त एमे हमर छत्तीसगढ़ के मन भी पीछू कहाँ रहने वाला है। त संगवारी हो, आज हमन बात करबो टॉप 5 ऐसे दीदी मन के चैनल, जेमन आप लगातार यूट्यूब में ट्रेंडिंग में रहे रथे। लगातार वीडियो में बने रहो, एक एक करके बात करबो टॉप 5 दीदी मन के चैनल ला। त संगवारी हो, वीडियो ला ज़्यादा लंबा ना करते हुए बढ़थन आगे। त संगवारी हो, टॉप 5 में रखे हवं वो चैनल हरे मालती दीदी के, जेकर चैनल के नाम है मालती निषाद सीजी। ओमे कुल टोटल सब्सक्राइबर है 17,600 के करीब, और कुल वीडियो अपलोड करे है दीदी ह 354 वीडियो। नेक्स्ट चैनल रखे हन हमन, मतलब चौथा नंबर में सारिका सीजी ब्लॉग यूट्यूब चैनल ला, जेकर ओनर है सारिका दीदी। और एकर लगभग सब्सक्राइबर है 11,700 के आसपास। अउ ये दीदी ह लगभग 147 वीडियो अपलोड कर डारे हे। अउ एकर चैनल हरे 2019 के। अब बात करथन सीजी ब्लॉगर ममता दीदी के चैनल के बारे में। अउ एकर चैनल में लगभग 91,200 सब्सक्राइबर हैं। अउ ये दीदी ह लगभग 945 वीडियो ला अपलोड कर डारे हे और लगभग यह 2017 ले चैनल स्टार्ट करे हे। त संगवारी हो, टॉप 2 में रखे हन हमन तन्नू दीदी के चैनल ला। अउ एकर चैनल नेम हरे तन्नू वर्मा ब्लॉग्स। अउ ये दीदी के लगभग सब्सक्राइबर हैं 22,600 के आसपास। एकर चैनल में वीडियो अपलोड है 147। अउ ये यूट्यूब चैनल हा लगभग 2021 के हरे। अउ संगवारी हो, टॉप 1 में रखे हन हमन ब्लॉग विथ रोशनी यूट्यूब चैनल ला, जेकर ओनर हे हमर रोशनी दीदी ह। एकर कुल सब्सक्राइबर हे 33,200 और कुल ये दीदी ह कुल वीडियो अपलोड करे हे लगभग 338 वीडियो। अउ यहू चैनल ह 2021 के हरे। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके ज़रूर बताओ। और ये चैनल में मतलब मैं प्रॉपर देखता हूँ, तेकर वजह से बनाया हूँ टॉप 5 चैनल। और भी चैनल हैं, ओमला इंक्लूड नहीं करे हूँ, त एकर बर माफ़ी देहो। त ठीक है संगवारी हो, मिलथन नवा वीडियो में। आज की वीडियो में बस अतरे रहन दे। जय जोहार।